धक्का मारता चल बा भैया। कहो ओबर तो हॉर्न मारतन तेरा सुनत नहीं के 15 लाख के गाड़ी ले बानी चाहत में दइए पर दाचिया दबही जा। ए बाबू काहे ना बोला तारो 15 लाख के गाड़ी ले बड़ा तो का केहू के जान ले बका। हाँ तो सुन लो हमेशा रोड पर साइड होके चलियो ना तो जे 15-20 लाख के गाड़ी पर चलल नु ओकरा बड़ी घमंडो रहेला। अरे जा बाबू जा अपन घमंड मत दिखाव। आज काल के समय में केहू का गरीब जान के आ घमंड मत देखई हो ना तो का हो ना तो का रोड पर चले खातिर एगो साइकिल लेके पैदल चलता रह आ बात करत रह हमरा से। ए बाबू काहे इतना गर्मी देखावत रहो गाड़ी से चलता रहो तो तारा अपना घमंड बा। हाँ घमंड बा हमरा आवे घमंड दम तक किन के दिखाओ ना। पापा जी वो जो मंदिरिया तो नु दुकान दादाजी के नु गाड़ी वाला धक्का मारता उरे पूरे बोला था दादाजी का तरह धक्का मारता चल बा भैया। ए बाबू जल्दी गाड़ी पर बैठो तू यहाँ से भाग जा ना तो हमारा 4 गो बेटा बड़े सन अबे अइले सन तो कार सारा गर्मिया झाड़ दिया सन। बाजी का भेल बा ना कुछ मार दवा काहे कुछ न कहत रहो काहे ना ता 4 गो लड़का सब घमंड बात को तो गाड़ी खरीद लेबे के। ए का घमंड के बात करत रहो कौन के गाड़ी बता 15 लाख के गाड़ी बा तू 5 लाख दलो ना अभी दे देता नहीं गाड़ी के 5 लाख चाहिए भैया पैसा दबाओ। हला 3 लाख रुपया 3 लाख बा बाबू दे तो पैसा दे 2 लाख रुपया हमारे लगे तो ही तो हम लोग ढेरे हो गए पैसा के घमंड देखत रहो गाड़ी के इनकर नु 4 गो बेटा बानी स तारे के खड़े खरीदे के औकात रखत नहीं स भाई पहिले पकड़ाई 5 लाख रुपया चाबी दा गाड़ी के चाबी गाड़ी में बा आई जे खाना मत रहो ना तो शर्टो पैंटो खोल के तारा के उखाड़े फिर देम सही जैसे भाग यहाँ से। अरे अभी ताकते बड़ा चुपचाप चल जा अभी तू जानत नहीं खा जाना परिवार में प्यार रहेला आ भाई में एकता रहेला तू पूरा दुनिया खरीदे के हिम्मत रखेला। सही बात बाबे भाई में एकता बताबे न हमार खड़े खाड़ी गाड़ी खरीद लेला सन पल भर में हमार घमंड तूर धला सन। कहीं रे घरा